घर में सुत रहल बालक के जहरीला सांप के कटला से मृत्यु भइल बाटे। मृत्यु होखे वाला में महागढ़ीमाई नगरपालिका 10 रहे वाला शिवचंद्र लोहार के 11 वर्षीय बेटा राकेश शर्मा रहल बानी। भूसा रखे वाला घर में सुत रहल अवस्था में काल करीब 3 बजे गहुमन सांप से काट के घायल भइल बच्चा के अस्पताल पहुंचावेला लेट कैले बाद राकेश की मृत्यु भइल प्रादेशिक अस्पताल कलैया के सूचना अधिकारी प्रेम कुमार पंडित बतैले बानी। बारा जिला के 110 गो कृषि सहकारी संस्था सबके साना किसान कृषि सहकारी संघ लिमिटेड 35 दिने सूचना जारी कैले बाटे। संघ से संपर्क में न आयल संस्था सबके सदस्यता खारिज के चेतावनी देले बाटे। संघ के अध्यक्ष मिश्री लाल सहनी के अध्यक्षता में बैठल बैठक से ऐसा निर्णय कल गेल बाटे। साना किसान कृषि सहकारी संघ से 3 से 5 वर्ष तक कोनो संपर्क में न आयल, नवीकरण न कैल आ कोनो भी सहकारी गतिविधि में सहभागी न भइल संस्था सबके सूचना जारी कल गेल बाटे। अध्यक्ष सहनी से जारी कैल सूचना में 35 दिन भीतर संपर्क में आके नवीकरण करेला कहल गई बाटे। यदि ई अवधि भीतर संस्था सब संपर्क न कैला में उ लोग के सदस्यता खारिज करके जानकारी करावल गई बाटे। संघ में रहल 110 गो सहकारी संस्था सब लंबा समय से संपर्क में न आयल आ कोनो कार्यक्रम में सहभागी न भइल अवस्था में संघ उ लोग के सदस्यता खारिज करके निर्णय कैले बाटे। एकरा साथे संस्था सब के नाम में रहल शेयर संघ आमदनी के रूप में प्रयोग करे के निर्णय समेत कैले बाटे। 12 प्रहरी 240 किलो लागू औसत गांजा सहित 2 जने के पकड़ाव कैले बाटे। पकड़ाव पड़े वाला में चितवन के राप्ती नगरपालिका 3 झुरझुरे निवासी ट्रक ड्राइवर 26 वर्षीय विज्ञान तिमिल सिन्हा आ खलासी 18 वर्षीय बाबू काजी परियार रहल बानी। विशेष सूचना के आधार में इलाका प्रहरी कार्यालय अमलेखगंज से खटल प्रहरी टोली जीतपुर सिमरा उप महानगरपालिका 21 अमलेखगंज में हेठौड़ा से पथलैया तरफ आ रहल ना 4 ख 2063 नंबर के ट्रक के रोक के चेक जांच कैले पर गांजा बरामद कैल गेल बाटे। ट्रक के कैबिन संगे जोड़ल फल्स बटन भीतर लुका छिपा के राखल 15 पोका में 240 किलो गांजा मिलल। जिला प्रहरी कार्यालय 12 जनैले बाटे। खलासी सहित दोनों जने के नियंत्रण में लेके आवश्यक कानूनी प्रक्रिया आगे बढ़ावल जनैले बाटे। घटना के संबंध में थप अनुसंधान हो रहल प्रहरी न्याय उपरीक्षक प्रकाश सापकोटा जानकारी दिले बानी। रौतहट के बकैया नदी में बहा के बेपता भइल 1 जने के लाश 4 दिन बाद मिलल बाटे। चंद्रपुर नगरपालिका 2 जुड़ी बेला के 42 वर्षीय अकले कुशवार माझी के लाश 12 के कुलभी नगरपालिका 2 बकैया नदी के बगर में मिलल बाटे। इलाका प्रहरी कार्यालय निजगढ़ 12 से खोजी में खटल प्रहरी टोली लाश के प्राप्त कैले बाटे। लाश के पोस्टमार्टम के खातिर प्रादेशिक अस्पताल कलैया भेजल गेल बाटे। मकवानपुर जिला प्रहरी कार्यालय के प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक लक्ष्मी भंडारी घटना बारे जानकारी दिले बानी। माझी मकवानपुर के बकैया गाँव पालिका 6 जसपाल में निर्माण हो रहल द्रुत मार्ग में काम करत रहनी। वहाँ के भादो 21 गते बकैया 6 जुनाई स्थित बकैया नदी पौड़े के क्रम में आयल बाढ़ से बहिला के बाद बेपता भइल रहनी। इलाका प्रहरी कार्यालय निजगढ़ के समन्वय में भइल खोज तलाश बाद लाश मिलल बाटे। महोत्तरी के गौशाला नगरपालिका 3 ईटाटार गांव में ट्रैक्टर के ठक्कर से एक लड़का के मृत्यु भइल बाटे। मृत्यु होखला में 9 वर्षीय जिया सिंह महतो रहल। जिला प्रहरी कार्यालय के प्रवक्ता एवं प्रहरी नायब उपरीक्षक संतुलाल प्रसाद जायसवाल जानकारी दिले बानी। 3 साथी संगे साइकिल में जनता आधारभूत विद्यालय ईटाटार जाए के क्रम में तीव्र गति में आयल दूत 20 नंबर के ट्रैक्टर से ठक्कर देला पर उनकर घटनास्थल में ही मृत्यु भइल रहे। जिया सिंह कक्षा 3 में पढ़त रहनी। उहे घटना में पड़ के अन्य 2 गो लड़की सामान्य घायल भइल बाड़ी। घायल होके वाला में गौशाला 3 ईटाटार के 12 वर्षीय सूरज महतो आ 6 वर्षीय हंसिका महतो रहल बाड़ी। ठक्कर दे के फरार भइल ट्रैक्टर ड्राइवर प्रेमचंद्र महतो के गौशाला से पकड़ाव कल गेल बाटे। परसा जिला के दूसरका बड़का बाजार भिसवा में चोरी के घटना बढ़ रहल बाटे। सीमावर्ती भारत के सिकटा संगे जोड़ल भिसवा बाजार में चोरी के घटना वृद्धि भइला पर भी प्रहरी नियंत्रण करे सकल नइखे। बीतल रात 3 गो दुकान में चोरी भइल बाटे। 2 गो दारू के दुकान आ 1 गो किराना दुकान में चोरी भइल बाटे। मुख्य सड़क में रहल दुकान सब के ताला तोड़ के चोर सब गाला में रहल नगद आ दुकान में रहल सामान सब चोरी कैल पीड़ित लोग बतैले बाटे। राजेश्वर शाह के पान आ किराना दुकान ऐसा ही राजेश्वर शाह आ रामेश्वर प्रसाद के दारू के दुकान में चोरी भइल बाटे। पीड़ित दुकानदार लोग प्रारंभिक अवस्था में तीनों जने के कर के 50,000 नगद आ कुछ सामान सब चोरी भइल बतावल गइल बाटे। इससे पहले भी भिसवा बाजार में रहल दुकान सब में चोरी के घटना होता आइल बाटे। छोट बाजार क्षेत्र में जनपद आ सशस्त्र दोनों सुरक्षा कर्मी लोग तैनात बाटे। उ लोग के निगरानी अधिकांश समय सीमा क्षेत्र से होखे वाला अवैध कारोबार ऊपर रहला से रात्रिकालीन गश्ती न करेला लोग, जौना के कारण बाजार क्षेत्र में चोरी के घटना सब बढ़ल बाटे।
जनकपुर धाम उप महानगर पालिका वार्ड नंबर 24 के वार्ड अध्यक्ष आ वार्ड सचिव सहित 3 जने 4,50,000 रुपया घूस सहित पकड़ाऊ पड़ल बानी। वार्ड अध्यक्ष 57 वर्षीय उपेंद्र सहनी, वार्ड सचिव 52 वर्षीय उपेंद्र शाह आ कार्यालय सहयोगी 45 वर्षीय विजय मंडल के रंगे हाथ पकड़ाऊ कल गई बाटे। अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग के केंद्रीय कार्यालय टंगाल आ बर्दिवास कार्यालय के संयुक्त टोली से उ लोग के घूस रकम सहित नियंत्रण में लिहल गई बाटे। धनुषा में नंबर न खुलल मोटरसाइकिल के ठक्कर से एक लड़की की मृत्यु भइल बाटे। छिरेश्वर नगर पालिका 7 महादेव मंठ के 7 वर्षीय रचना यादव के विद्यालय से घर लौटे के क्रम में दुर्घटना में पड़ के जान गई बाटे। प्रहरी के अनुसार आज सवेरे 9:30 बजे दुर्गा तुलसी राष्ट्रीय आधारभूत विद्यालय से परीक्षा दे के लौट रहा रचना के तेज गति में आयल मोटरसाइकिल से ठक्कर दियल गई रहे। ठक्कर से लड़की के घटनास्थल में मृत्यु भइल बाटे। ठक्कर देवे वाला मोटरसाइकिल चालक घटना बाद फरार रहल बानी। इलाका प्रहरी कार्यालय सखुआ महेंद्र नगर के प्रहरी निरीक्षक सोनू कुमार के अनुसार फरार ड्राइवर के खोजी तेज रूप में हो रहल बाटे। लड़की के लाश पोस्टमार्टम के खातिर प्रादेशिक अस्पताल जनकपुर भेजल गई बाटे। सुनसरी से नेपाल प्रहरी या सशस्त्र प्रहरी बल के टोली 245 किलो गांजा बरामद कले बाटे। सुनसरी के बड़ा क्षेत्र नगर पालिका 6 स्थित सिसौली घाट से सशस्त्र प्रहरी टोली उक्त गांजा बरामद कले बाटे। सप्तकोशी नदी होते उत्तर से दक्षिण के तरफ गाड़ी के ट्यूब में बांध के लिया रहल 8 बोरा गांजा आ 3 थान ट्यूब सशस्त्र प्रहरी के सुरक्षा बेस चतरा आ नेपाल प्रहरी के संयुक्त टोली बरामद कले बाटे। बरामद गांजा आ ट्यूब आवश्यक कार्रवाई के खातिर इलाका प्रहरी कार्यालय महेंद्र नगर चक्र घाटी में रखल गई बाटे। ऐसा ही गांजा तस्करी करे वाला लोग फरार रहल प्रहरी जानकारी दिले बा। प्रहरी अवैध सोना सहित त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल से 2 जने के पकड़ाव कैले बाटे। पकड़ाए वाला में प्यूठान के सरुमा रानी गांव पालिका 1 बांगेसार घर भइल 31 वर्षीय समीर अहमद आ खोटांग दीपुंग चुंगचुम्पा गांव पालिका 5 घर भइल 30 वर्षीय देवराज खत्री बानी। उ लोग के विमानस्थल के आगमन कक्ष के पार्किंग एरिया से आज प्रहरी पकड़ाव कैले बाटे। पकड़ाव पड़े वाला मध्य समीर हिमालय एयरलाइंस के उड़ान द्वारा दोहा से काठमांडू आयल व्यक्ति बानी। वहाँ के 54 ग्राम सोना लियावल प्रहरी जनैले बाटे। जनता समाजवादी पार्टी जसपा नेपाल विरुद्ध उहे पार्टी के नेता अशोक यादव निर्वाचन आयोग में उजुरी दर्ता करले बानी। जसपा नेपाल के महाधिवेशन में महासचिव के उम्मीदवार समेत रहल केंद्रीय सदस्य एवं लुम्बिनी प्रदेश के अध्यक्ष अशोक यादव आज निर्वाचन आयोग में पहुंच के उजुरी दर्ता करले बानी। नेता यादव केंद्रीय समिति पदाधिकारी चयन लगायत के विषय विधान तथा निर्देशिका विपरीत भइल आ ओकर छानबीन करके गैर कानूनी रूप में भइल काम कार्रवाई सब बदर करके मांग कैले बानी। जसपा नेपाल के गत जेठ में संपन्न एकता महाधिवेशन से अध्यक्ष में उपेंद्र यादव मात्र सर्वसम्मति से चयन भेल रहनी। बाकी सभी पद में उम्मीदवारी पड़ल रहे। चुनाव होकर पार्टी के महाधिवेशन संतुलन बिगड़े के डर से चुनाव स्थगित करके केंद्रीय समिति चयन करे के अधिकार पार्टी अध्यक्ष उपेंद्र यादव के दियल गेल रहे। अध्यक्ष यादव से केंद्रीय समिति सहित कार्यकारिणी आ पदाधिकारी सब भी घोषणा कर चुकल बानी। लेकिन उ घोषणा प्रति पार्टी के बहुत नेता लोग असहमति जनावत बाटे। लंबा समय तक पार्टी में योगदान दिहल सबके कोनो पद न दिहल आ पार्टी में अभी प्रवेश कल सबके पदाधिकारी बनावल गैला में उ लोग असंतुष्ट बनल बानी। पार्टी विधान के धारा 85(2) में तोकल बमोजिम योग्यता न भइल तथा पार्टी में आवद भइल 1 वर्ष भी पूरा न कैल राम कुमार शर्मा के महासचिव बनावल गई बाटे। त बांके जिला अध्यक्ष मोहम्मद कमरुद्दीन राय के सचिव तथा पार्टी के साधारण सदस्य मात्र रहल सुरीता शाह के कोषाध्यक्ष पद में विधान विपरीत चयन कैल नेता अशोक यादव निर्वाचन आयोग में दर्ता करावल उजुरी में उल्लेख बाटे। महाधिवेशन चुनाव के खातिर विभिन्न पद में 372 जने उम्मीदवारी दर्ता करले रहनी। ओकरा मध्य से 201 जने केंद्रीय पदाधिकारी कार्यकारिणी सदस्य आ केंद्रीय सदस्य चयन करे के अधिकार उपेंद्र यादव के दिहल गेल रहे। आदिवासी जनजाति मधेसी खस क्षेत्रीय आ ब्राह्मण समूह थारू दलित मुस्लिम अपांगता भइल आ अल्पसंख्यक समुदाय के जातीय सामाजिक समूह से 70% खुला प्रतिस्पर्धा से 30% केंद्रीय सदस्य सब पदाधिकारी बाहे के निर्वाचन करे के आ ऐसे ही निर्वाचन कैला पर 40% युवा होखे वाला करके निर्वाचन करे के व्यवस्था भइल। लेकिन एकरा के भी ख्याल न कैल आरोप उनका रहल बाटे। नेकपा माओवादी केंद्र के अध्यक्ष पुष्प कमल दाहाल प्रचंड भ्रष्टाचार विरुद्ध कुछ काम करे लगला बाद खुद के नेतृत्व के सरकार ढालल गई बतैली बानी। प्रदेश स्तरीय बैठक के क्रम में सिरहा पुगल प्रचंड कार्यकर्ता भेंट घाट के क्रम में भ्रष्टाचारी आ भूमाफिया से खुद नेतृत्व के सरकार ढालल बतैनी। भ्रष्टाचार विरुद्ध कुछ करे के खोजला पर सरकार ही परिवर्तन करे तक के खेल भइल प्रचंड कहनी। उक्त माफिया सब नेपाली कांग्रेस आ नेकपा एमाले के अपन समझ के सरकार निर्माण कैल प्रचंड बतैनी। अध्यक्ष प्रचंड जनता के साथ में लेके भ्रष्टाचारी आ माफिया विरुद्ध देशव्यापी आंदोलन करके घोषणा समेत कैले बानी।